बेलत हवे, सलोनी बेले काम करत हे। अम्मा ह एती बर तेल चढ़ा डरे हे संगवारी हो। चलो आप मन ला मैं ह देखावत हूँ, तेल ह गरम हो गे हवय, अंदर म पूरा धुआं होही, इसे कहिके ना चूल्हा ल बाहर म लड्डू बनाए ल धर लीन। बही गतर के। अरे मैं जुठारत हवय। तो संगवारी हो, ए दे हमन हा आटा उटा सना गए, अब बनाए के शुरू कर डलेन। ए दे अतना सारा मैं हा बेल डरेव। ए दे ठेठरी मस्त डबल डबल बेलाए हे, मन सिंगल बेलेन हमन संगवारी हो। ए दे नया डिजाइन के ठेठरी देखव, कतका अच्छा लगत हवय, मस्त डिजाइन म बने हवय। ए दे हमन साइकिल बनाए हन, अउ ए दे चंदा बने तैयार हो गए हमन संगवारी हो। अउ ए दे मोर बहिनी ह खाए बर बैठे बिचारी, अतना बड़े कोपरा म, ए नानचक थाली मोर पेट नी भरे कहिके कोपरा म धर के बैठे खाए बर। अउ एहा अम्मा के मेहंदी लगाहूं कहिके मोर बात के बहिनी देखत हवय। अउ ए दे मोर अम्मा ह तैयारी म लगे हवय, बनावा जल्दी जल्दी कहत हे, उपास हवय। अउ ए दे एक झन आवत हे। देख के पता चला तू लड़ गेस, तहाँ हो गए काम तो। नहीं उड़ना गाइस। त संगवारी हो, ए दे काला लाए हे चो? फंटा ला लाइस हे संगवारी हो। नीचे म ए दे बिछात हे, इही में बैठ के हमन ह आटा सानबो। अब हमर ओती बर फंटर कहिथे, ते मन हंसथे, फंटर कहिथे, वैसे कहिके, एमन फट्टा, फट्टा बोलथे। अउ आप मन डहर का बोलथे, बताओ संगवारी हो कमेंट करके। कुछ ज्यादा आवत तैसे लगथे, कम कर। त संगवारी हो, ए दे लइका मन ह पदोत हवय अपन नानी ला, बिचारी उपास हवय, एती तेती करत दिन भर। लइका मन के सेती परेशान हो गे हे लगत हवय। ए दे, अभी मन ला दुकान लेगत हवय खाई खवाए बर। दुकान, दुकान, दुकान। का करत हस वर्षा? मैं ह दे इनकर। त संगवारी हो, ए दे सब लइका मन ला ओखर नानी ह, मतलब के मोर अम्मा ह लेगिस हवय धर के खाई खवाए बर। दुकान लेगिस हे, परेशान करत रहिन हे, त ओ दे जावत हवय सब जगह। एती बर ह चिखला हो गे हे संगवारी हो। अउ मोर बहिनी मन ह अब आज ठेठरी उठरी बनाबो, इसी करके ठेठरी, सलोनी, बटिया उटिया बनाबो के तैयारी करत हवय। आटा उटा सानत हवय संगवारी हो, मतलब अभी साने बर बैठे नहीं है, फंटर उंटर ल बिछाए हवय अभी। अब आटा ला छानत उनत हे संगवारी हो। चलो आप मन ला जाके मैं देखावत हवं, सब झन अपन अपन तैयारी म लगे हवय। ए दे, तै हा अभी मेहंदी लगा लेस। चिरनी। ओए। ए वो। नहीं है। का चीज है गिर गए? वो आटा वाले डब्बा नापे के दत कर। त ओ डब्बा नाप के का करबे? ओ छन्नी लाना त फेर छाना वो लाए हम बुद्धिमान व्यक्ति उहिल मंगा। और आटा छाना ले मैं आ जाऊँ का? फूल पतेरा अंगना लात हमें। मस्त फूल लगाए हमें, मन देखे हवस? तू का करबे? दतका बड़ बड़ फूले हवय, अलग अलग कलर में सूरजमुखी फूल कस। आ देखबे त। सोना। त सोना नहीं देखे होई ना, त ये देखो संगवारी हो, ये दे क्या मस्त मस्त फूल लगाए हे। अउ ये दे डार्क गुलाबी में हे, गाढ़ा गुलाबी में हे, कतका अच्छा लगत हे। अउ ये दे फीका गुलाबी में हवे संगवारी हो, अउ ये ह हल्का गुलाबी संगवारी हो। पूरा आंगन ह भर के देख सकत हो आप मन ह। अउ आज तीजा के तिहार हे, त सब झन तैयारी करत हवे तीजा तिहार के, रोटी पीठा बनाए के। अउ हमर यहाँ हमर अम्मा हर हवय संगवारी हो उपास, त हमन ह तैयारी करत। बस कहा थे त समझ में नहीं आवे तोर। पिक्चर दिखा करी। मोए, मोए। कौन में आही बस ह? ये ते दे जगन। हाँ, ओखर बाद तहाँ फेर ओ हल्का। पूरा तेल ला गमा के नाश कर दे, सम्मा लान दे, बता के मार खवाबो एला। अति चढ़ गई सही में। मंजुलिका बनाथे अब। फोन करके मंगा। 10 रुपया गजबइन लेल गे रहिन, सही बात है, वो 50 रुपया खर्चा करके आत। खउआ देखावा तुमन ह। अरे देख, अरे देख। दादा। अरे देख गुपचुप। अरे देख। Santa Fe. तुमन पूरा दुकान ला खरीद के आगे हो, तैसे लगथे। हाँ। है ना? हाँ। प्रियांश। ए दादा, धमाका, फूट गए फटाका एखर। ए, जल्दी जल्दी सानन गाइस, दत्ता मन के मोबे ओला लड्डू बनाए ल धर लीन। बही गतर के। अरे, मैं जुठारत हवं। अम्मी, बस ना, तुम एक गिलास पानी भी ला दो। बस मैं एक गिलास पानी कैसे लाहूं मैं, हाँ भाई? ये देखा रे, लात रे, लात रे। गुपचुप अउ घोर के पानी। त संगवारी हो, ए दे हमन ह आटा उटा सना गए, बनाए के शुरू कर डलेन। ए दे अतना सारा मैं ह बेल डरेव ठेठरी, देखात हवं मस्त। ए दे ठेठरी मस्त डबल डबल बेलाए हे, मन सिंगल बेलेन हमन संगवारी हो। ए दे नया डिजाइन के ठेठरी देखव, कतका अच्छा लगत हवय, मस्त डिजाइन म बने हवय। ए दे हमन साइकिल बनाए हन, अउ ए दे चंदा बने हवय, देख सकत हव आप मन, मस्त हे। साइकिल कहाँ है मम्मी? साइकिल उही हरे, अउ ए दे हर्षित घला बेले बर बैठे हे, अउ ये दे मोर बहिनी, मोर बाद वाले बहिनी अपन लइका ल खिलात खिलात बिचारी ऊपर म बरत हवय, देख सकत हव आप मन ह। अउ ये दे तीसरा नंबर के मोर बहिनी संगवारी हो, ओह नाक पोछत हवय, पसीने पसीना हो गे हवय त चद्दर म। अउ ये दे ह बेलत हवय, सलोनी बेले काम करत हे। अम्मा एती बर तेल चढ़ा डरे हे संगवारी हो। चलो आप मन ला मैं ह देखावत हवं, तेल ह गरम हो गे हवय, अंदर म पूरा धुआं होही, इसे कहिके ना चूल्हा ल बाहर म रखिस संगवारी हो। तेल ह रखा गे हवय, तेल रखा हे, आगी ये दे जलत, अउ ओती बर बेले के शुरू हो गे हवय, अउ एक सुपा बरा गे हवय, अउ सलोनी ल भी बेल बेल के काट डले हे। अम्मा ह अब करत हवय दूसरा काम, मतलब मिक्सचर बनाए बर संगवारी हो अगोरत हवय, त उखर निकालत ले, मतलब मिक्सचर उचर के घोरत ले संगवारी हो, मैं ह बैठत हव चूल्हा म, मिक्सचर घोरा जी, ओकर बाद उमन निकालही ना, फिर से बरबो हमन ह। पापा जावत हवय अभी मार्केट सामान ले ला, अउ संगवारी हो बहुत कन सामान ला डले हे, अउ सामान बचे हवय, त सामान ले ला जावत हवय मार्केट। अउ ये देख सकत हव आप मन ह, मौसम भी बदली करे हवय, पानी गिरही आज तइसे लगत हे। कलो पानी गिरिस हे, अभी बदली करे हे, अउ कपड़ा मन ह सुखात हवय ओदे बाहर म। अउ ये दे अम्मा ह ले आइस सलोनी ला, अउ तेल ह गरम हो गे हे, ओदे डालत हवय तेल म। ये देखो मस्त। त संगवारी हो, अब आप मन ला मैं ह बन लिही हमर सब सामान ह, ओकर बाद मैं ह देखाहां। अउ लइका मन ह भी बहुत बेसब्री से इंतजार करत हे, कब बनही त कब खाबो कहिके। आदू ये दे आ गए, अउ सब झन लइका मन एक बार झांक झांक के चल दिन, त बने के बाद मैं ह आप मन ला देखाहूं संगवारी। चल गए, दतके कन बचे हे, अउ हाथ म बरत हे दूसरा डिजाइन के, मस्त बनत हवय संगवारी हो। अउ ये दे ठेठरी मस्त डलाए हवय। अउ ये देखो, ये दे बराए हे क्या मस्त, एकदम पीला पीला दिखत हवय। अउ निकलही त मैं ह देखाहूं आप मन ला, ये दे सेकात हवय अउ ठेठरी ह। ये देखो क्या मस्त दिखत हवय, अभी सेकाए नहीं हे, सेकाए में बहुत टाइम लगथे। फिलहाल हमर तो सलोनी बन गए, ठेठरी के बारी हे, ओकर बाद हमन ह बनाबो संगवारी हो मिक्सचर। त संगवारी हो, हमर अम्मा ह दे हलकान हो गे रिहिस आगी में बैठे बैठे, त हमर ओती काम खतम होइस, त मदद कर दन, अइसे कहिके हमन ह राहन, मोर बहन ह डाल डाल के देवत जावत हवय। ए दे वीडियो ल देखिस त शर्मा गे, मोर वीडियो बनावत हे, अइसे कहिके ओ भर भर के देत जा संगवारी हो, मैं ह निकाला जावत हवं। अउ ए दे लइका मन ह खाए बर झूम गे हे, सायकल खाबो, मिक्सचर खाबो, अइसे कहिके। त हमन ह निकाला जाथन। हर साल संगवारी हो, हमर यहाँ अइसने तिहार म, तीजा के तिहार म अम्मा ह, त संगवारी हो, हर साल के तीजा के तिहार म हमर अम्मा ह रंग बिरंग के पकवान बनाथे, ठेठरी, खुरमी, बड़ा, भजिया, नमकीन, मिक्सचर, सलोनी। संगवारी हो, मजा आ जाथे देखे म, खाए म एकदम। काखर काखर घर का का बनाए हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू।